पाणी ऐं माहौलयात जे माहिर सिविल सोसाइटी जे कारकुन तोड़े मुतासिरनि जे माण्हुनि वफ़ाक़ी तौरु सूबाई हुकूमतनि खां घुर कई आहे त दरिया इंडस डेल्टा खे इंसान ज़ात वारा हक़ ॾेई महफ़ूज़ कयो वञे ऐं आइनी तरमीमूं पिणु कई वञे अहिड़ो मुतालबो पाकिस्तान पारां सिंधू दरिया ऐं इंसान ज़ात वारा हक़ जे उन्हनि मक़ामी होटल में मुनक़द कयल सूबाई डायलग में कयो वियो इहो डायलग दरिया जे आर्मी ॾींहं जे हवाले सां हिकु सरगर्मी तौर मुनक़द कयो वियो जेको चोॾहं मार्च ताईं मल्हायो वेंदो डायलाग में कराची ठटे बदी मां आयल औरतुनि पिणु वॾे अंग में शिरकत कई पाणी जे माहिर चयो त एंडस डेल्टा सॼी दुनिया में महोलियती तबाही जो सभ खां वॾो शिकार थियो आहे जंहिंजो सबब सिंधू तास मुआदो आहे पाकिस्तान जे चेयरमैन मोहम्मद अली शाह चयो त उहे सिंधू दरिया मथां सभु डैमन ऐं बहिराजन जे ख़िलाफ़ आहिनि पोइ भली उन्हनि खे कहिड़ो बि नालो ॾिनो वञे डेमंड जे माण्हू मुतासिर थियनि था उहे दरिया जो आज़ादु वकरो रोकनि था ऐं उनजी माहौलियात ख़राब थिए थी फितरत जे हक़नि जी ॻाल्हि कंदड़ आर्मीदारे अर्थला सेंटर जे नुमाइंदे ग्रांडियो ख़िताब में चयो त फितरत ऐं दरियानि खे ॻाल्हि कनि नई नाहे न्यूज़ीलैंड एक्वाडोर कोलंबिया बंग्लादेश ऐं अमरिका जे कुझु अहिड़ा मुल्क आहिनि जिन में दरियानि खे इंसान ज़ात वारा हक़ फराम कया विया आहिनि तकरीब खे पायलट जे डायरेक्टर करामत अली माहौलिया जे माहिर तारीखदान गुलसन कलमती ए बेन पर खिताब कर विजिट कर अवामी आवाज मीडिया ग्रुप की वेबसाइट अवामी आवाज